का हो गे? राखी तिहार आत हे जी। हाँ। मइके जाबो नहीं का? त अभी नहीं जावन, अभी बहुत दिन हे, 2-3 दिन हवय। तो का हो गे जी, 2-3 दिन का, 4-5 दिन बढ़िया महूँ रह के आ जातेंव, कहात रहेंव। नहीं, नहीं, अभी नहीं जावन। नहीं ना जी, त तो मोर अच्छा पति है। नहीं, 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 अभी नहीं जावन। कब जाबे त? अरे, तिहार के दिन जाबो, राखी तिहार के दिन जाबो। तिहारच के दिन लेके जाबे? हाँ। काबर? हम उहाँ जाबो त अपन मनपसंद के साड़ी लेवाहूँ ना जी, अउ उही दिन जाहूँ धर्रा अपना बढ़िया नहीं लेवावे, है ना जी? नहीं, ये तिहार के दिन जाबे। अउ ना, का कहिथे, एक दिन भरकू रुक जा। काबर? हाँ। अतका दिन बाद जाहूँ मैं, एक दिन रुकहूँ बस। हाँ, तोला बहाना चाहिए तिहार के बाद। हाँ, बहाना रुके के। नहीं, नहीं ना जी, आई। नहीं, नहीं, हाँ, नहीं जी। नहीं, नहीं। नहीं, अभी नहीं जाऊँ। आई ना, आई। चल ना जी, हाँ, आई ना जी। हाँ, मोर अच्छा पति हस ना, मोर कुछ नहीं। तो देख बता, हाँ। अभी लेना था, ठीक है? हाँ। हाँ, लेकिन ना तो मैं बैग ला धर के आऊँ? रुक, सुन। हाँ। तीजा पोरा के दिन ना, हाँ। उही दिन बस जाबे करू भाग थाल बस। हम काबर? हाँ। भाई, भी जाते वैसने जाबन हम। हाँ, तो मैं तो बोला था ना तोला कि अभी मत जागा, 2 दिन बाद चल लेबे, ठीक है? 2 दिन बाद चल लेबे ना, मैं मना नहीं करत हूँ, 2 दिन बाद चल लेबे, ठीक है? काम बुता भी हम कैसे भी बोले। ले, ठीक है। हाँ। अउ 2 दिन बाद पक्का लेगबे ना? हाँ, हाँ, सुबह ले तैयार हो जाबे, मैं सुबह ले लेके। हाँ। माते रहिबे, माते रहिबे, माते रहिबे गा। हेलो। हेलो। हाँ, पाँव परत हँव दीदी। खुशी रह भाई, खुशी रह। हाँ, त सुन ना दीदी। हाँ। मैं जीजा ल फोन लगात हँव, ते आजेच आबे। हाँ भाई, हाँ। हाँ, आजे आ जल्दी। कोन ला आजेच बुलात हस? दीदी ला। अच्छा, दे फोन ले दी। हेलो। हेलो। हाँ दीदी, पाँव परत हँव। खुशी रह। हाँ, नहीं आन देथे का जीजा जी ह? उही ला कहा तू, फोन लगा तू जीजा ल कि बे भाई, आज भेज देतीस कहिके। वाह, लउहा लउहा झन कर दीदी, नहीं मानत हे त। नहीं मानत हे ना, त राखीच के दिन आ जाबे, कोनो बात नहीं हे, जीजा। नहीं दीदी, आज आबे मैं है ना, जीजा ल फोन करत हँव मैं। हाँ भाई, हाँ, हाँ, हाँ। आज आ जाबे मस्त, हाँ। रहिबो मस्त घर में। हाँ भाई, हाँ। हाँ, हाँ। अच्छा, आज आ जाबे दीदी, आज आ जाबे दीदी। अउ मैं, मोर भाई नहीं देखत होही मोला? करत हवस। ओ हाँ, आहूँ कहत हवय, ओकर सेती हरे। अच्छा, मैं नहीं कहत हूँ, जाहूँ कहिके? आहूँ कहिके, तो लेन का 2 दिन बाद। 2 दिन बाद आव, तोरो दीदी ल कहिन त 2 दिन बाद आही कहिके। ओ हा त आवत हवय ना, तो नहीं लगे। तो नहीं लगे, नहीं लगे, समझे, तोर दीदी आहे ना, त महूँ जहाँ। मोरो भाई देखत होही। तैं जइसने अपन भाई, का कहिथे, बहिनी ल मानथस, वइसने मोरो भाई मानथे महू ला। लेन, लेन गा, 2 दिन बाद चल लेबेन गा। हम ना, हाँ। हम ना, भारी। हाँ, नहीं। अपन ए ला जल्दी जल्दी बुलावत हे, मोर भाई के कोनो हेच नहीं हे। अरे ले फिर 2 दिन बाद जाबे, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है, तोर बहिनी बहिनी है। होशियार नहीं तो। दे 2 दिन ला कइसे काटों, मैं जानहूँ। धन तो ले जे बर खन के तेल ला खाई। आवाज तो जाहूँ चे, मोर अम्मा मन करा मिलहूँ, कत्ता मजा आही, कत्ता खुशी होथे मोला। अरे। एती सुन। मैं जात हँव खेत कुती गरवा के कांदी लाए बर, ठीक है? अउ मैं आहाँ ना, तो अपन बहिनी नाने ल जाहाँ अपन दीदी ल। हाँ। तोर मतलब का हो मैं? हाँ, कल जुआर चल ले। मैं निपोर नहीं जाऊँ, समझ गे? 2 दिन हो गे हवे लेगा के कहे रहे हस। अरे तो कल जुआर तो चल लेबे कहा ना। था। आज नानू तोर बहिनी ल काली लानबे, हमला आज लेग। नहीं, वो तैयार मैं नहीं बोले ना, मैं आज जाहूँ, मतलब आज जाहूँ, समझ गे? अरे वो तैयार हो गे हवय। मैं नानहूँ ना ओला, तहन कल जुआर चल ले। नहीं, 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 ले, नहीं। मैं जात हूँ। नहीं, मैं नहीं। मोर बहिनी ह तैयार हो गे हवय, मैं तो तैयार होतेच नहीं हूँ। 2 दिन पहिली आ जाना बहिनी, अउ मैं जहाँ कहत 2 दिन बाद जाबे। होशियारी मारत रहिसे अतका, पानो ओखर बहिनीच के मया हे, मोर भाई तो जैसे भाईच नो हे। जाओ ना, कोनो मेर गाड़ी ह सटक जातिस, फिर ज्यादा जोर से मत गिरतिस दई, हल्का से गिरतिस। अरे, कैसे ठीक से नहीं बैठे रहिस का वो? बैठे रहे होगा। पूरा लग, लग। हाँ, ले खड़ा हो। तभी पहले चला के कथूं, मैं ठीक से चला करे हूँ। तैं तो अच्छा से नहीं बैठे रहे हवस। तैं ह बने नहीं चलास भाई, अउ गऊ मैं मस्त चलात रहेंव, तहीं नहीं बैठे हस। ए ना, ककरो न ककरो बददुआ लगे तभे गिरेन दीदी, नहीं तो रोड तो एक नंबर हवय। चलबे नहीं करत हे, बैठ गे वइसे लगत चक्का ह। कइसे होगे भाई? अब्बड़ गरू ह एक टन असन। त कइसे करूं? पीछे धक्का लगाबे का दीदी? हाँ, हाँ। अभीचे खा हाँ, फिर कर लेना। या, यहाँ दे फंस गे हे। हाँ, दे। वो दे, ले तो पेल ता। चल। पेल दीदी। हाँ। बाहुबली। जय माता दी। होगे दीदी। काला होही। हाँ। फेर उलट के दे दे। अरे। आई भी हवो। सब गांव के सड़क ह बनिस, हमर मइके का कहीं नहीं बनिस तो। पूरा ये दे, चिखला मिखला सबो सना गे। ले चेंज कर लगे। ए, ए पूनम। काय? दीदी आगे। हाँ, पानी ना मस्त। दीदी तो पीथे ओखर दीदी। ए, जल्दी ना, पानी दे। ए, वो दीदी। हाँ, दे, दे। पाँव परत हूँ दीदी। खुशी रह, खुशी रह। एक घाव ला देने, एक घाव। हाँ, जा, ला दे, ला दे। तो प्यासे रहे हूँ भाई। हाँ, वो मैं हफर गे रहे हूँ। जल्दी ला ना। बैठ। हाँ भाई, हाँ। ले ले। हाँ भाई, हाँ। ये दीदी, ए मम्मा कह दो, मैं तो बर लोहा के बनवाए हूँ, लाना था। लोहा के बनवाए है ना? हाँ, ये ला, एती रख दे, दई। हाँ, हेलो। हेलो। हाँ, तैसे नोनी। का कइसे? तब आवे त वो, बिहाल आती है, नक्शी आगे जी। हाँ, त लेहे बर आवे तब ना होगा। ये त दमांद ह छोड़हूँ ते तेरे तोला। नहीं छोड़त, अपन बहिनी ला लेके आ गे। अइसने कहते अपन बहिनी ला दले हवय। लान डरे हवय, अपन तहूँ आ, हमला लेहे बर कब के हो गे का, तुमला लेग जा, लेग जा कहिके लेगा तो नहीं है वो, अब तहूँ नहीं आओ बस लेहे बर, तू ही मन ला मया नहीं है का? मया नहीं, ते बताथत ते वो, दमांद ह तेरी छोड़हूँ मैं, ते त मैं नहीं आया हूँ। नहीं छोड़ा के बिल्कुल भी वो। ले त मैं आवत हन, ले दे बल तोला। आज अच्छा। आज अच्छा वो। हाँ, मैं तैयार हो बैठे हूँ, जल्दी आ। ले, ठीक है, मैं आत हूँ तो तैयार हो लेबे। हाँ। दमांद ल बता देबे, ठीक है? आत हूँ तो। कतेक बेर हो गे देखत देखत, यू भैया आती जाहूँ कहिके तैयार होके बैठे हूँ। मेकअपो ह पूरा उतर गे। घर के बूता करत करत। कइसे बइहा गे हे? बइला के मुड़ी ला ओकर पूछी डहार जोड़त हे। केदे डहार एकर ध्यान होही कथों। तभे मारथे। सुन ना। बात ला सुनबे नहीं करे, ता जोड़त रह। का करत हस दीदी? ते भी जोड़त हस का दीदी? हाँ भाई, ये दे जोड़े लाग देथों दीदी। मुड़ी ल जोड़े। तैं हा जोड़ रही? जोड़ रही, दिखत नहीं है तोला। कति जोड़े? दिखत नहीं तोला, कति जोड़े होते ना? दिखत नहीं करा। देख, कति जोड़े। हाय। हाय करत हवय। त मुंह म नहीं बोल सकस, मारे के जरूरत का है तोला? तो ध्यान कति हवय? ध्यान कति हवय करत हवस? देख ना दी, देख ना दी, कइसे कोनो कुति जे डाल दे। जब देखबे तब मारत रही। फिट करत हे। तोर का ना दिमाग है, तिही कर, नहीं कराओ मैं, हाँ, करा दोनों भाई बहन। जान, जान, इधर के ना तोला ना रेंगत, रेंगत ना पूरा खेड़हा से, गांव से ना पूरा सरगांव तक के ले घूम के। और पानी लेके आ। आगे हे राखी भैया, कब तैं आबे गा। कइसे नहीं आवत हे, मोर दिमाग ह खराब हो गे, यू भैया ला देखत रास्ता में। तोला पानी नाने ल कहे रहेंव ना। हाँ? आई करत भैरी नहीं तो पानी नाने ल कहे रहेंव, चिकनाहूँ की। लानत हूँ। लानत हूँ करत हस। कति रहिथे ध्यान एकर। त भात खाए दीदी? हाँ भाई, खा डरे हूँ। हाँ। ये ले, लो, पानी भी नहीं। त का झुकत हवा? त का हो गे, कनी झुके हो त मार। त कर, काला देखत हे दीदी, कोन आए? कोनो नहीं आवत हे, तोला काबर बताहूँ, कोनो आवे? कोनो आवत हे, ती दरवाजा लगा का? ए, एक मिनट, दरवाजा उरवाजा मत लगा, समझ गे, नहीं देखा तो मैं ओती ले धर अपन बइला उइला ला। का? ओती आवत हवय एकदम खजाना तोर बर, तइसे हाँ, देखत हवय। आवत हे मोर बर खजाना चावल। लगा का? मत लगा के हो ना, काबर लगा दे? जइसे तैं अपन बहिनी लेके आए हस, वइसने मोरो भाई तो मोला देखत होही। हाँ, मार दीदी वो सारा तोतरा ल कहिथा तो आही। काबर बोलथस भाई, सबके मया ए। महू आहूं नी तोला राखी बांधे बर, वहू ला छोड़ दे, सब ला लागथे पावन। देख ना दीदी, ओतना म तोतरा ह कहाथे मोर भाई ला। त वो तोतरा हे त तोतरा नहीं कहा ओला? हाँ, तोला कही ता। करिया जीजा हे, अइसे कहिके। कान मस्त हे। कान दे, मस्त हे करत हस, अपने कस सब झन ला गुनथस। तो तुहर काबर एकदम कुकरी लड़ाई होथे, कथों तुमन झगड़ा ला, जब देख तब तो एकदम कुटुर, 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 कुटुर होत रथो। ई झगड़थे दीदी। ले ओकर आत ले ना, खसरा, खसरा दिखत ना, तेन मन ला चिकना, चिकना कर दे। तहन चल लेबे ना, आही तहन गा, मत रुक, 1 मिनट मत रुक। नहीं रुकंव, जाहूं ना, आहूं घलक नहीं। काबर? हाँ, त मोला कइसे कहा, सारी त 1 मिनट मत रुकबे कहिके, मोर भाई ले पानी उनी घलक नहीं रहा। त तैं खुद सुबह के तैयार होके बइठे हवस, त मत सुबह के तैयार होके बइठे हस, हाँ, दिखत हे तो आँखी में सुबह के तैयार होके बइठे हूँ, ये नहीं समझ आथे कि सुबह के तैयार होके बइठे हूँ, त दीदी ले कनी घर में रहन त मैं छोड़ के आ जाथंव कहिके, 2 घंटा के तो रास्ता हे। तो वो तो फोन कर। भाई के चुप। तो मैं तिला दिले ते लत पे ते मोले आया, वहीं पे तू हो। थई दे दे, थई, ए, मत दे, दे, बित्तू वाला, दे दे, दे मत दे, एक था। अच्छा, का के चाय? थई, थई दे, दे मत दे। अच्छा, थई के हे? थई, थई। अच्छा, ठीक, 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 हाँ, ठीक, दे, ठीक। दे, दे। हाँ, हाँ, हाँ। ले आप खई मांगे तो हाँ, ले। खई दे। अउ थोड़ा, थोड़ा, ओ, दो मत दे दे। बित्तू था है? का रे, ते जात दही, बदी ना। अरे, चल, दही, ए, दो मत दे, दो मत। का बोले रे? का दही वही के गाय कहे कथे तहां रे, हां? बोला नहीं। दुकान में बोला नहीं। बोला नहीं। दारू नहीं बेच रहा भैया। ये का हो गया? ये बता मोर पहले। देख ना दवान, ये मोला डबला ना। हाँ, हाँ। बता, बता, बता। नहीं, मोर गारी दिस, बिच्चा के मोर दाई बहन गारी दिस। मैंने तो मारे। हाँ, हाँ, बता। दाई नहीं बोलिस होही, हाँ, बता। दाई बोलिस होही, तोतरा हे, गए थोड़ा। ऐसे का? हाँ। अरे, गलत, मैं वही समझे, अब का है ना, दाई लोग गारी दिस तो मैं, दाई लोग गारी दिस कि मैं गुस्सा है, आय कर मैं। तोतरा है, हाँ। जान रही, ओकर आने अच्छा, मैं नहीं समझ पा रहा हूँ, ओकर सेती वो वाला फिर गुस्सा में, काय गारी, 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 आज तक दुकान में से गारी नहीं दे कोनो, अचानक गारी दिस ना, तो वाला तो लगिस कि गारी देथे करके, हाँ। एकर सेती कह पाया मैं वाला, कालर पकड़े। वो दा दुकान वाला बोला, "दी भी है यार, माता तो थई मामे तो थाले में दाई को मार देथे यार।" ले, चल, ठीक है, चल। माता तो, माता तो मोर कोई मारे नहीं है, एकदम थाले तू तो नहीं तो बता तो बाद में तो चलो। चल दीदी, पानी गिराथे, चल जल्दी। बने धरबे, फूटे उटे मत। अरे पूनम, पूनम, अरे, ये ले, खाई, खाई जा, ये ले, हाँ जी, ये ला, खा जा, जी। चल भैया, जल्दी कर, मैं हाँ, चल, चल, तो, बहुत चल, जल्दी आए हैं तो। ले, हैं? जाना कहीं, हाथ में। कहाँ था? वो मेरे बैठे कुर्सी में। ले, ता, ता, यहाँ, ता, ता, ता। वाह, दे, वो भागा थे तोर भाई, हाथ में एकदम धरा रखता हो, कर रहा था। दिमाग खराब मत कर, समझ गए? दिमाग खराब का? अतेक बेर हो गए, देखत, आइस त जाहूँ कहा था, का कहा था मैं? आइस त जाहूँ करे था। 1 मिनट आइस हवय अउ तुरंत भागत तइसे एकदम। चलो, चलो, चलो। भैया, जल्दी। दीदी, पाँव परत हँव ना? हाँ, दीदी। तोर पाँव परत हँव, भैया। मारे कोनो पाँव परथे? त काय हो गे? परत हँव ना, कोनो करा के परत। कोनो करा के परंव कर, पैर के परथे गा, बता दीदी। तो मन अइसने संस्कार सिखाथो भैया, मारी पाँव परे बर गा। पाँव बने नहीं परथे। नहीं, वो ता भैया, वो ता जल्दी जल्दी भाग रहा है, और दाम हलबली है ना, मैं के ता बते तो जाही तो गा। चल भैया। भाई तोला मैं दुलारो ना, मोर हीरा रे राजा भाई तोला मैं। फेंकू, आ ना भाई। हाँ? आ ना राखी बांध के। हाँ। ये काय दीदी, पिंडदान करथे त अइसने दिखत हो? पिंडदान नहीं करे गा, मैं अब्बड़ दिन में आत हँव कि नहीं, तोर बर आर्डर देके लाड़ू बनवा हूँ, देखे ना? अब मैं सोचे हूँ, मस्त बड़े बड़े लाड़ू बनवा लेत हूँ, ओकर बाद ना मोर भाई बड़े बड़े गिफ्ट दिही, अउ महंगा महंगा साड़ी दिही कहिके। तो चल, ले, मैं पूजा करत हूँ। हाँ, चल। जय हो मोर भाई, जय हो। भाई बहिनी के ये मया, वसूले के ना पैसा। मैं दुलारो ना। मोर शादी हो गई, वैसे लगा दीदी। ले, आई ले, पोंछ देत हूँ। ये तो मया है। ए, मोरे में खोज दे दीदी। वाह, ये देखा रख दे भाई, पूजा पाठ के सामान नीचे नहीं रख सको ना। मस्त जगह पाए लेकिन। तोर बर मया लगे कागा मोर बीरोपान, तोर बर मया लगे, तोर बर मया लगे कागा मोर बीरोपान, तोर बर मया लगे। चलो, देख राखी बांधत हूँ। भाई बहिनी के मया के चिन्हारी ए, भाई ए दीदी। काय भाई? अब्बड़ जोर से बांध दे। हाँ, कथे गा सियान मन हा, राखी हा साल भर बंधाए रहना चाहिए कहिके। तेकर सेती ना बांधा। खून के दौरा बंद हो जी नास म। नहीं, नहीं होय, बने हे। हाँ। अरे खाबो। ले भाई, बने मोर हाँ। ए, बने खाबे भाई। ए भाई, वो एक झन हवय ना, हाँ। तेकर बर रख दे, फेर वो झगड़ा करथे दीदी। अइसे का? तो छोटे वाले खाहूं गो। हाँ, ले। एला खाबे भाई? एला भाई? हाँ। हाँ, ले ले। हाँ, ए दाई। एक नंबर मांगा गो। एक नंबर हे बेटा। अब्बड़ सुंदर दिखत हे। चल, उतर, एदे आ गे तोर फेंकू भाई के घर। हाँ, करत हस। चल तो। का सोची चा? कुछ नहीं सोचे। चल। अरे भाई। खुशी रहा गा। फेंकू भैया। एकदम बढ़िया। ए फेंकू भैया। नाम। आओ, आओ। हाँ। अरे, बने बेरा म आए गा। बैठ जा नोनी। हाँ, बैठ जा इसे। अरे ओ दीदी, हाँ। मोर बैग में मिठाई हवे, वो लाए हूँ, तेला दे तो। ओला रहन दे, इही ल खवा दे। नहीं, ये नहीं खाऊं, ओकरे बर रख दे, ला दोनों ला। करो मया पड़े। ई दई, इही मिठाई हो? हाँ दीदी, ते हा तो मने ऑर्डर दे के मंगाथस तो, अउ मैं हा ए दे दुकान में इसने मिलथे नान नान वो। ए, मस्त है, बिल्कुल। बने हे? चल, दबा बलू। त ते देख, मोला भुला गेस भाई, मोला। यार, नहीं भुला हूँ। लात हूँ, रात। हाँ, ला। हाँ। भारी गरु हवा। कैसे करथस, ला ना गा? लात हूँ वो दीदी। आई, कैसे घर लात लाथस गा? त जाना, देख ना दीदी, तैं ह जइसने मोर बर ये करथस ना, गिफ्ट लाथस ना, हाँ। वइसने मैं भी ऑर्डर करथंव टेलर मन तीर। आई। 20 किलो तो तोर साड़ी छवा एक ठन। गऊ। त? नहीं, दिखान भाई। देख ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, दीदी ह बताना चाहत हे, त बता दीदी। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के का पूरा भारत के बहुत सुंदर तिहार आवत हे, राखी तिहार। ओकर छोटे से हमन वीडियो बना हन, अउ आप सब मन ला हमेशा एक अच्छा वीडियो बनाते देते आत हन, अउ आप सब मन ला अच्छा लगही त वीडियो ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू।